मोर बड़े मन ला मोर प्रणाम, मोर बरोबर के मन ला मोर राम राम, मोर छोटे मन ला मोर बहुत अकन मया। संगवारी हो, छत्तीसगढ़ी सोज गोठ यूट्यूब चैनल म आप सबो झन के स्वागत हे। थंबनेल के हिसाब से आप मन बिल्कुल सही वीडियो म आए हो। अउ आज हमन ये वीडियो के बताबो सच्चाई, जेन हिसाब से आप मन देखेव कि किशन सेन के लगातार दगाबाज वाला वीडियो आथे। अउ देख सकथव, ओकर सबसे पहली गीत रहिस हे दगाबाज, जेन फर्स्ट पार्ट रहिस हे, वो ह दीप म्यूजिक म डले रहिस हे, अउ MP3 वहीं डले रहिस हे, ओकर नाम से ओकर वीडियो भी वहाँ गिस, काबर कॉपीराइट मत आए करके। अउ आप मन देख सकथव दगाबाज 2, जेन हिसाब से आप मन देखत हव किशन सेन ये गीत के माध्यम से बार बार पूनम जी ला बोलत कि ये का हे, ये का हे, ये वीडियो में जेन हिसाब से बोलत हे, वो हिसाब से आप मन देख सकथव कि वोला वो ह छोड़ दिस। अउ अंत वीडियो के लास्ट आप मन देख सकथव कि किशन देखिस तो पूनम ओमे नइ हे, वो हड़बड़ा गे। संगवारी हो, यहाँ तक आप मन ला किस्सा समझ में नइ आइस होही कि किशन सेन पूनम ला काबर छोड़ दिस, केवल मोबाइल में कुछ दिखाए के बाद। To be continue. जी हाँ संगवारी हो, कंटिन्यू बने रहो पार्ट 3 म। खोजत रहिथंव, गीत के बोल हे खोजत रहिथंव, अउ खोजत हे किशन सेन जी ह पूनम ला। आगे वीडियो के माध्यम से देखथन त पूनम जी ह बुरी तरीका से पागल हो गे हे, अउ पागल के रोल ला बहुत जबरदस्त करे हे, अइसे मोला लगथे। मैं जेन हिसाब से पागल वाला रोल देखे हूँ, बहुत बहुत धन्यवाद हे पूनम जी ला अइसना रोल करे बर। तो ये खोजत हे, ये बंदा बताइस हे किशन सेन ला कि जेन ला आप मन खोजत हव वो हे, काबर वो फोटो दिखाइस हे, वो खोजत रहिस, फोटो दिखाइस, वो बताइस वो जात वो लड़की करके। अउ ये ह इतना ज़्यादा पागल हो गे कि ओकर कुछ भी ओला चेत सुरता नइ हो, वो अपन धुन में आगे चल दिस। वो जाके आप मन देख सकथव, ये एक नाला के सामने जाके, अउ ये वो ह ये चिल्लाइस, अब वो कूद गे। ये वीडियो तक पूनम जी के मौत हो गे। आओ बढ़थन आगे वीडियो म। अउ ये मौत के बाद दाह संस्कार के कार्यक्रम होथे, वो हिसाब से किशन जी ह पूनम जी के अपन प्यार के दाह संस्कार करत हे। अउ ये चौथा पार्ट हे दगाबाज 4, जेमा मैं कइसे करंव, ये हिसाब से गीत हे, आप मन देख सकथव। आखिर का कारण रहिस हे कि किशन सेन जी ह पूनम ला छोड़िस, अउ ओमा वीडियो के माध्यम से आप मन ला दिखाए भी गे हे कि एक मोबाइल में देख के बस बतात हे कि ये का हे, ये का हे, ये का हे। ओकर बाद आगे कुछ ओकर मन के बात नहीं होइस, ओला छोड़ दिस। अब मेन कारण आओ देखथन यहाँ पास संगवारी हो। देखो ये लड़का ही सब, ये लड़का खटखटाइस, कोई आवाज़ नहीं दिस हे, तो ये झांक के देखत हे ये पास, यहाँ पास लड़की ला देखिस, तो ये लड़का ह अपन मोबाइल स्टार्ट करके लड़की के पास जाके, अउ लड़की के पास जइसे गिस तो लड़की ह किशन ला समझिस, अउ वो ह ओकर साथ कम्प्रो हो गे थोड़ा से। फिर देखिस वो, तो फिर लड़का ला एक तमाचा दिस, अउ वो वहाँ से ओला भगा दिस। ओकर बाद वो लड़का जेन हे वीडियो सेंड कर दिस किशन जी ला, ओ देखिस तो यहाँ से पार्ट फर्स्ट, सेकंड पार्ट मतलब दगाबाज 2 चालू हो रहिस हे। जइसे कि आप मन देख सकते हो, यहाँ पास बोलत हे किशन सेन ह बार बार कि ये का हे, ये का हे, लेकिन ओला वार्तालाप करे के समय नहीं दिस हे अउ ओला छोड़ दिस। ओकरे माध्यम से आप मन पूरा दोनों तीनों पार्ट देख सके हो कि वो पागल हो गे, कइसे हो गे अउ खत्म हो गे। अउ आज किशन सेन जी पी पी के वीडियो में का करत हे फोर्थ पार्ट में, आप मन देख सकथव। पूरा स्टोरी ला देख के आप मन ला का सीख मिलिस, कौन प्रकार से वीडियो चले हे, आप मन कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करहा।